कहत रहे कि मधु मंसूरी नहीं आई तो चंदा नहीं देबो। ऐसा कहत रहे। हम सुनत रही तो हम का बोलत रही। तो एक लड़की प्रभावित हो गलक, ओकर इच्छा हो गलक कि हम मधु मंसूरी से हाथ मिलाएंगे या 10 गो रुपया देंगे या दो शब्द बात बोलेंगे। तो हमार मन से दूर कर बात है, हम तो नहीं जानब। हाँ हाँ लेकिन कुछ औरत, वो औरत वो लड़की के पकड़ के, हाथ के पकड़ के, लेकिन वो लाइट में दिसत रहे और आदमी मन भी दिसत रहे, देखत रहे कि एक ठो वो छोड़ी के काले माय चाची मन धरले हैं और हिड़ी चोचो करे लागल हैं। हाँ हाँ और वो खींचा रहा हो छोड़ी। ओकर विचार रहे कि हम मंच के पास जाएं या मंच में जाएं, जे भी, ये बात नहीं जानब। तब हम गा रहे हैं, हम भी देख रहे हैं, लेकिन गा रहे हैं, हम गीत गावत ही। इसी बीच में वो छोड़ी कर बड़ भाई आय गलक, देखलक कि हमर बहन के काले धरा पकड़ा और ई का करत है जे सब धरले पकड़ले हैं। तो बताए उमन कह दिले शायद, तो हम सुन नहीं रही, बाद में जान ली। ए बाबू, तो ना जान। तो माय चाची मन कहले, औरत मन, तो ना जान बाबू, ना पूछ। ओके बोल रहे तो ओकर मन में कोई शक पैदा होलक होई, का होलक होई। हाँ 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 तो उमन शायद ओके छोड़ छोड़ दिले, जा का होबे, हर जाही जा तो हैं। छोड़ दिले। तो वो लड़की है नहीं और औरत मन बैठल रहे से मन के खूनते रोनते हमार स्टेज जा चलत है। तब ओकर भाई कर हाथ में बलुआ रहे और कर हाथ, भाई कर हाथ में भर बलुआ नहीं रहे। वो तो यहाँ जहाँ रो रहे बैठल ही अभी, यहाँ से 130 किलोमीटर दूर की बात है। वो जंगल एरिया रहे। केकरो हाथ में टेंगला, केकर हाथ में गुप्ती, केकरो हाथ में का का ऐसन रहे। हाँ, सब पहले उसन लेके जंगल चलते एरिया रहे। रहे से ले। जंगल एरिया में, हाँ। तो उकर बहन आगे आगे औरत मन के खुंदले रुंदले स्टेज पर जावत है, कुदले और उकर भाई पीछे पीछे बलुआ के ऐसे करले कुदात है और लफड़ के ऐसन मार दिलक बाबू गला के कि चमड़ा भी बाचे नहीं दिलक, मूड़ी जो गिर गलक। और जैसे काली पूजा में काली जी कर खून जब ब्लड फेंकेला ने, वैसा लड़की कर माने घेचा से बल गर्दन से खून फेंका थे। इस सिचुएशन के हम देख ली, हमार आँख कर सामने कर बात है। तो हम माइक मन जैसे मरा रहे से सब माइक उक के लेके हम बेहोश होके स्टेज कर नीचे गिर गेली। गिर गेली। तो दरोगा मने, पुलिस मने उठाए के हमके एगो होटल में ले गेले और ऐसा लॉन्ग बेंच में सुताए दिले। अब मुँह कान में पानी दे के जगा लें तो हम भयभीत थी। क्या हुआ? दरोगा बोलक हमके, एक आदमी एक ठो लड़की को मार दिया। आदमी को बोलते हैं, आप मारे हैं? ऐसा हमके बोला थे दरोगा। तो हम चुप हो गेली। तो कुछ आदमी मन हाथ के से छपाए के हंसले भी, देखत ही हम कुछ हंसत है। तो ओकर बाद मुँह कान के धुआलक, चाय पियालक और फिर स्टेज में ले गेलक दरोगा। तो स्टेज में जात ही, पहुँचत ही तो देखत ही एगो चरका रंग कर पिछौरी चिरखाना लाल, ओकर में ओकर मुड़ के और गतर के एक जगह के डाइब दे हैं स्टेज कर नीचे। और अब वो माइक स्टेज में चढ़ली और ई मने तो एकदम इमन के काठ मार दे है। वो अथी मुंडा साहेब, केसरी साहेब, ई बंधु का महावीर नायक, जसोदा देवी, इमन तो हिलत डुलत न खे। अब एगो बन माने एगो का बनल ही हम हुए है नहीं बुझली। अब रेड कहत है अथी दरोगा साहेब कि कोई नहीं भागेगा, जंगल एरिया है, जंगली जानवर सबका भय रहता है, हम किसी को नहीं पकड़ेंगे। कहते उसन वो, हम जानते हैं कौन मारा है, लेकिन उसको भी नहीं पकड़ेंगे। बोला थे, मंसूरी जी, रात भर चलेगा कार्यक्रम। और उसी हालत में बाबू, अब हमार स्टेज कर नीचे डेड बॉडी ढापल है और ओकर सिचुएशन भी अपन आँख से हम आँख से देखी। देखा रही, हाँ। है, जमे हम आँख के बंद कर दिली और ऐसन मुँह जगन माइक के सटाली और इनके विश्वास नहीं हुई ये बात, 48 गो गीत गाए। बाबा रे! 11:30, 11 बजे या 12 बजे का बाद से सुबह तक में हम अकेले 48 गो गीत गाए। फिर सुबह के अथी महुआ डांड से बस गाड़ी आलक, फिर रुकवालक कार्यक्रम। आँख के खोलली, गाड़ी बैठाए दिलक दरोगा और घर चल आली। तो बहुत